तो स्वागत है रे मोर छोटे छोटे बकचोदा छुआ मन, स्वागत है तोर मन आज करी brand new roast video में। वीडियो के स्टार्ट करे से पहले मैं तोरे मन के बताए दोन कि ये वीडियो राती कर 10 बजे शूट होते है, क्योंकि मोके दिन भर टाइम में नहीं भेटाला वीडियो बनाए के लिए। तो तोरे के लागिन मैं राती 10-11 बजे तक वीडियो बनाते रहूं। तो जल्दी से जल्दी चैनल के मोके सब्सक्राइब करके सपोर्ट कर दवा यार, बहुत मेहनत करूं तोर मन के लागिन। ओके, और हाँ ये एपिसोड के हमार नागपुरी रोस्ट रील नहीं। तो बेसिकली ये हमार एपिसोड बनी नागपुरी रील रोस्ट कर पूरा जर्नी हमें देखब प्रचार जितना वो माने जितना भी एपिसोड अभी सब एपिसोड आते रही इस चैनल में। तो जल्दी जल्दी नागपुरी रोस्ट देखे पसंद कराल तो जल्दी जल्दी चैनल के सब्सक्राइब कर दो। ओके चला वीडियो के स्टार्ट करें। वेट, ये कौन सा सस्ता नशा है मोर भाई? ये सब मोर से तो नहीं हुई, लेकिन कौन सा सस्ता नशा है कि एक्टिंग करना में आजकल का चलत है इंडस्ट्री में। मतलब कुछ जाइन रखो यार, रील्स वीडियो में बनाऊं लेकिन इतना भी गंदा नहीं बनाऊं। ओके, कभी कभी आजकल मैं बहुत दिन हो गया वीडियो नहीं बनाता, लेकिन आजकल कर छुआ मन पूरा बर्बाद हो जाता है। देखा नहीं देखा। आजकल के छुआ मन इतना बिगड़ जाए कि उमन के आजकल कर माए बाप मन मोबाइल भी दे देता है। हमारे टाइम में जो रहे नहीं मोबाइल मांग लेने ऐसा फोन मन के धरवा देते रहे, सांप सीढ़ी देख खेला खेले के लगिन। एकर मुंह देखा नहीं, एकर लगन मुंह भी नहीं बनाया होते, लेकिन का सोचे तो मैं बहुत क्यूट दिसो तो ऐसे मुंह के कही रहो तो ए बांदरी बांदरी से कम नहीं लागत है, लागत है बहुत सुंदर दिसा तो कहत रही। और ऊपर से लावा बांद्रा मनियर पूरा लिपस्टिक लगाए दिए जे नहीं है का और बांद्रा लेकिन दिसा तो मां का सब खतरनाक। नेक्स्ट वीडियो देखी चला। और हाँ ये वीडियो देखे से पहले मैं तोरे के एक ठो चेतावनी दे देतो कि घर कर कोनो कोना में जाके बैठा, नहीं तो अगर कोई ई वीडियो देखते हुए तोरे के कोई देख दिलाए तो तोरे के कोनो और नहीं भेटे भागे के लिए डर। तो हाँ चला कोना में जाके देखा। मैं पिलो देसी भांगड़ी के पूरा टल्ली घर का ना घाट औकात का बात। पहला तो छोड़ी के लाज नहीं लागलक कि मैं का लखन वीडियो बनातो का पिंद के वीडियो बनातो, इके तो कुछ समझ नहीं आलक, जो पारलक ओकर से बनाए दे वीडियो। और ये भी कहा थे कि मैं घर ना घाट कर, हाँ हमें तो जाना तो घर ना घाट कर क्योंकि तो हमारे झाट बराबर भी ना खिंच। तो चल कोई दिक्कत न के, लेकिन वो छोड़ा के देखा साइड में कैसे नाचते हो। और हमें सब जैनी एखन का होए वाला है। हाँ एक बाद वीडियो बने करवा दे, हाँ सब जैनी हमें, हाँ हमें सियाना ही की चला कोई बात नहीं, अपन अपन जिंदगी जैसन जिए का है जीवन सब यार, कोई दिक्कत नहीं है। लेकिन ये सब वीडियो बना के social media app में डाले जरूरी बात ना ले यार, ये सब गंदा चीज है। अरे का है क्या आजकल के जनरेशन इतना बदल गया कि छोड़ी छोड़ा बने खोजते, छोड़ा छोड़ी बने खोजते, समझ से बाहर है रे मोर भाई, माने तो समझ से बाहर है। और ये शायद उकर आयो के कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, जनरेशन पूरा बदल जाए कोई बात नहीं, सब होएला आना जाना। इलावा आह का जुल्फे है रे तोर तो। जनरेशन सच में बहुत बदल जाए यार आजकल का, माने छोड़ा मन के भी शर्म न कि हमें का टाइप कर वीडियो बनाती का नहीं, बस cringe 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 कुछ भी कर बस क्रिंजे करा, बस फॉलोअर्स मिले चाहिए बस, और कुछ नहीं, फॉलोअर्स मिले चाहिए जिसमें भी करके। इमन के ही के जाई ना, इमन के लाख कोशिश करे के बाद भी जो बॉयफ्रेंड नहीं बैठा नहीं, वो मनु छोड़ी मनी का कई कैसे नाचा था खुलम खुला अभी देख देख के खाली घोड़े। चलो कोई बात नहीं, बहुत एंजॉय करा था यार अपन लाइफ में, भले बॉयफ्रेंड रहो चाहे ना रहो, लेकिन एंजॉय बहुत करा था अपने मन। ये पक्का पक्का ताड़ी पी रही छड़ी को, पक्का हाड़ी ताड़ी पी रही या तो दारू पी रही लावा। कर दली रे दली मुर जानू जाने जिगर। अबे पहले छोड़ा के देख और छोड़ी के देख कौन एंगल से मैच खाते दियो, ये छुआ लगा थे भी तो ये बूढ़ी लगा थे प्यार अंधा होता है। ई गोटे का लक माय बाप कर बिगड़ल नचनी घोड़ी नाचे के लागे पुलिया कर नीचे का लखन देखा। चल एक पूरा वीडियो के देख ले, तो मजा आ जाले वीडियो के देख ले। दीवाना दीवाना हो गेली रे चुलबुली। पसीना पसीना हो गेली रे चुलबुली। अरे चला कोई बात नहीं, मन एखन छुआ है, छुआ बुद्धि तो लागवे करत है। एखन माय बाप गलती कर दे मोबाइल वोबाइल दे के, तो मन गलती करवे करवे। हमर का है, हमके वीडियो बना के हमर कंटेंट बताते, मन क्रिंज करो चाहे कुछ भी करो, वीडियो तो हमर बना देनी। और एगो एक ठो ऐसे वीडियो तो रहे देखा दो बोनस वीडियो, जेकर में कुछ ना के फिर भी लाइक देखबा नहीं पागल हो जाबा। कुछ है वीडियो में बस हिट हिट के गेलक, हंस दिलक, खुश रहबे कह दिलक, उतने में 41,000 लाइक है। मां कसम। और हमें इतना मेहनत करके बहुत मेहनत लगल हमके भी बनाए में, जितना हमन के लगल हमके भी उतना मेहनत लगल वीडियो बनाए के। चला आज के वीडियो के करी ले है पर एंड। अगर वीडियो अच्छा लागल, कोनो पार्ट अच्छा लागल तो कमेंट बॉक्स में जरूर बतावा। चला मिले कुछ ऐसे नेक्स्ट वीडियो के तरह से, माने वीडियो चला मिल नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और हाँ, ये हमार नागपुरी रील्स रोस्ट कर एपिसोड के इकर आगे आगे भी एपिसोड मन आते रही। ओके चला बाय।